जगद्गुरु परब्रह्म श्री संत सेवालाल महाराज, बैठे हुए माता पिता, कविजन, याडी बाप, मित्र मंडळ, आयोजक, सगासेण गणगोत, प्यारे भाइयो, हमारो फूफा चलेगो आज 12 दन वेगे आणि ये पवार परिवार दुःख छ, दुःखेर डोंगर छ आणि दुःखेमाई सब लोक आयोजक, सगासेण, आपसगोत, तांडेमाई नायक कारभारी, डायसाणी नसाबी हसाबी, तंटामुक्ती अध्यक्ष, पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य, माजी सरपंच, उपसरपंच आणि हमार गुरुवर्य मंगल महाराज ओंदुर सुद्धा कार्यक्रम होच आणि ओरे साथोसाथ अमोल महाराज सुद्धा वेवाळोच। करताणी जास्त काय बोलावे, लोभ असावे। आपण काही मोठे महाराज छेई, कोई कलाकार छेनी। करताणी प्यारे भाइयो, जो भगवान हमेन बुद्धि दिये, तमार पाव दर्शन लेताणी मार छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करू छू। जगद्गुरु सेवालाल महाराज की, जगदंबे मातोसरी, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। करताणी प्यारे भाइयो, ई दुखेरो परिवार छ, पवार परिवार छ, आणि एमा दुखेम सब सामिल छ। करताणी जगद्गुरु सेवालाल महाराजेन दी शब्देम बलान कार्यक्रमेन सुरुवात करेवाळ, सुरुवात। आजो, आजो, आजो रे सेवालाल, तारे गोरू रे देखेन आल रे, आजो। 11 वर्षेर भाया उमरेर माई, बापेरी लकडी लीदो हाते माई। बापेरी लकडी लीदो हाते माई, बापेरी लकडी लीदो हाते माई। सका बिका वो सोबतेर माई, भाया जारो तो देख जंगलेर माई। भाया जारो तो देख जंगलेर माई, भाया जारो तो देख जंगलेर माई। एक वणा हो, एक वणा आजो रे सेवालाल, सेवालाल महाराज की। हा। हो, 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 हो। करताणी ये जगद्गुरु सेवालाल महाराज, समाजेन दिशा आणि दशा वताळे वाळो, तारे कंती वाजा छ। आज एक जगद्गुरु सेवालाल महाराज बंजारा समाजेर कुलदेवत न रच, तो तेजे ताणान काही बोलते। बोलते कोनी। बोलेवाळा ते। हा, हा। कोनी, तारे हातेम सता छ बा। अरे वा। 11 वर्षेर उमरेर माईती बापेन केताणी। हा, बापेन घर काढून गौवा चरायन गो। आबेर देखरे छा रे। हाव नी। आबेर देखरो छी। हा। काही छ? आबेर तो जमेज नी। बाप जर हकारो। हा, तो आयनी परेन चले जाव। परेन चले जाव छ। हा। पारी छोरीरो पती मरगो तो। ए भाई, हा। वोई पतीन भाया जीवतो कीदो तो। ओई पतीन भाया जीवतो कीदो तो। ओई पतीन भाया जीवतो कीदो तो। ए पारी छोरीरो पती मरगो तो। अरे वा। वोई पतीन भाया जीवतो कीदो तो। ओई पतीन भाया जीवतो कीदो तो। ओई पतीन भाया जीवतो कीदो तो। जगेर माई भाया नाम कर लीदो। पोवरा गडेन काशी धाम बनायो। पोवरा गडेन काशी धाम बनायो। पोवरा गडेन काशी धाम बनायो। एक वणा लरे अवतार तारे, हा। वा वा। हौ, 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 हौ। करताणी? हा। पारी छोरीरो पती मरगो तो। ओरे पतीन भाया जीवतो किदो तो। कोई पतीन भाया जीवतो किदो तो। करताणी भाया नाम करलिदो रे। हा। आवडा नाम किदो करताणी तोन विनवाणी किदे। वा, वा। अन छोटेसे कार्यक्रमेन सुरुवात करेवाळ, सुरुवात। करन भजन कछ। बेटा बोडी रोवच रे, हरद करन रे कर। ए जोड 12 दन वेगेच रे, हमेन छोडन रे छोडन। कत कत बेटोची रे, खुडची गाव। ए भाई, वा वा, बेटोची रे, ए खुडची गाव। ए, वे तो परिवार वो तुलसी फुफारो। ये अर्धांगी जोडवो जुनी फुफीरो। कत भुलाडी पडगो रे तारे। ए भाई। हा, हा, करताणी चालू विषय पर रंजय रतन जाधव राठोड, एंदूर सामती 21 रुपया पारितोषिक मिळत। धन्यवाद, धन्यवाद। जगद्गुरु सेवालाल महाराजेर आशीर्वाद। करताणी भजन को काई कछ, बेटा बोडी रोवच रे। हरद करन रे, हरद कर। 12 दन वेगेच रे। हमेन छोडन। कोनी काई? हा। केरे घरंडे आंग बेटोची खुर्ची घालन। वा, मालम छेनी। जायेन सबायचा कोण दिवस कैसा येतो कोण जाणतो। मालम छे। ई मालम वेवाळो छे, ई मालम वेवाळो छेनी। बेटा बोडी रोवच रे हरद। आहा, हा। ए भाई। ए, आठवो मीना 30 तारीख। वा बजाई। ये दन वेतो तो शुक्रवारेर। अरे वा। तार वेळ कोनी कळे तारे। हा। ए। वा, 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 वा। केरे घर बेटोची रे। हा, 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 करताणी। हा। आठवो मीना 30 तारीख। वा, वा। दन शुक्रवारेरो। हा। टाइम वेळ काळ खराब छ। हा। करताणी चालू विषय पर रमेश सवाई चव्हाण, हमारो मासासरी रेवाळो बोदेगाव, एंदूर सामती 101 रुपया पारितोषिक मिळत। धन्यवाद। जगद्गुरु सेवालाल महाराजेर आशीर्वाद। करताणी चालू विषय पर कृष्णा प्रेमसिंग राठोड हीरापुर, बबली प्रेमसिंग राठोड हीरापुर, एंदूर सामती 51 रुपया पारितोषिक मिळत। धन्यवाद। ओरे साथोसाथ गणपत मेघा पवार, सौ शेवंताबाई गणपत पवार, एंदूर सामती 21 रुपया पारितोषिक मिळत। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रमेन सुरुवात करताणी पोता जमाई सुनील चव्हाण बसखेड आणि बंडू जाधव राहणार निराळा, बंटी चव्हाण बोदेगाव, रमेश जाधव लखमापूर, गणेश राठोड दाबडी, श्याम राठोड निराळा, एंदू सामती 101 रुपया पारितोषिक मिळत। खरोखर वो दादारे आत्मान शांती मळो करताणी। नामदेव परसराम चव्हाण, हमारो चव्हाण बंधू, एंदुरे सामती 21 रुपया पारितोषिक मिळत। धन्यवाद। तेजस्विनी राजेश पवार, राहणार निराळा तांडा, इंदूर सामती 11 रुपयार पारितोषिक मिळत। धन्यवाद, धन्यवाद। करतानी चालू विषय पर आदित्य रामा पवार, इंदूर सामती 21 रुपयार पारितोषिक मिळत। धन्यवाद। करतानी चालू विषय पर धरमसिंग मणिराम राठोड, ए राठोड मामाश्री सामती 21 रुपयार पारितोषिक मिळत। धन्यवाद, धन्यवाद। जगद्गुरु सेवालाल महाराजेर आशीर्वाद। करतानी भजन को, बेटा बोडी रोवच रे, अरज करन रे। ए 12 दन वेगेच रे, हमेन। ए गुरुदेव। ए बेटा भावराव तार कला तार बोडी। कीदे रे सेवा वो कम कोनी पडी। अरे वा। बापा भुलाडी पडगो रे तारे। ए जो। हा, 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 हा। हा, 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 मोठो बेटा भाऊराव तारो, हा। कला तार बोडी, वा, वा। पाच भाईरो जोड, हा रे। आणि बापूरो केणो र, हा। सगळ्यांनी एक मुठीम रकाडो, वा, वा। आवडा घर, हा। आपण देखरेचा, आबेर जमानेम एक छोरा जगेन भारी छ, हा रे। घरेन भारी छ, हा। आवडा घरेरो परिवार, ओ घरेर परिवारेन एक मुठीम रकाडो, एक शब्दे माई जसो बोल, वसो चाल। करतानी शेषराव सोमला पवार राठोड, रेवाळो हीरापूर, इंदूर सामती 21 रुपयार पारितोषिक मिळत। धन्यवाद, धन्यवाद। और साथोसाथ वैशाली भाऊराव पवार, बिदर, नलिनी भाऊराव पवार, लखमापूर, कांचल भाऊराव पवार, इंदूर सामती 51 रुपयार पारितोषिक मिळत। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय पर अनिताबाई सुभाष जाधव, इंदूर सामती 11 रुपयार पारितोषिक मिळत। धन्यवाद। जनीबाई गुलाब राठोड, इंदूर सामती 21 रुपयार पारितोषिक मिळत। धन्यवाद। छगन दसराम राठोड, इंदूर सामती 21 रुपयार पारितोषिक मिळत। धन्यवाद। शुभम गणेश पवार, इंदूर सामती 51 रुपयार पारितोषिक मिळत। धन्यवाद। आकाश नारायण पवार, इंदूर सामती 21 रुपयार पारितोषिक मिळत। धन्यवाद। अमोल सुदाम पवार, इंदूर सामती 51 रुपयार पारितोषिक मिळत। धन्यवाद। राम विठ्ठल राठोड, राहणार दाबडी, इंदूर सामती 51 रुपयार पारितोषिक मिळत। धन्यवाद। वर्षा दिनेश पवार, इंदूर सामती 21 रुपयार पारितोषिक मिळत। धन्यवाद। विहान धनलाल राठोड, इंदूर सामती सुद्धा 21 रुपयार पारितोषिक मिळत। धन्यवाद, धन्यवाद। जगद्गुरु सेवालाल महाराजेर आशीर्वाद। करतानी चालू विषय पर प्रेमसिंग बद्दू पवार, राहणार टेंबी, इंदूर सामती 21 रुपयार पारितोषिक मिळत। धन्यवाद, धन्यवाद। जगद्गुरु सेवालाल महाराजेर आशीर्वाद। करतानी भजन को, कोण दिवस कैसा आय तो कोण जाणतो, ए भिया, इथे काळेर छ, एक दन जायवाळो छ। कोनी काई? करतानी भजन कछ। बेटा बोडी रोवच रे। हमेन जोडन रे। ए भाई, घर बेटोची रे। ए सुदाम बेटा छ कूं तार बोडी। ए बापेरे सारू फर चाडी वाडी। बापा भूलता बदे गोरे तारे। हे भाई। ए गुरुदेव। हा, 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 हा। हा, हा, हा। करतानी चालू विषय पर प्राध्यापक दत्ता पवार, औरंगाबाद, इंदूर सामती 31 रुपयार बहुमान मिळो। धन्यवाद। विनायक पवार, इंदूर सामती सुद्धा 21 रुपयार पारितोषिक मिळो। धन्यवाद। डॉक्टर भाऊराव पवार, इंदूर सामती 101 रुपयार पारितोषिक मिळच। डॉक्टर सुशांत पवार येंदूर सामती सुद्धा 21 रुपयार पारितोषिक मळत। धन्यवाद, धन्यवाद। जगद्गुरु सेवालाल महाराजेर आशीर्वाद। वा, वा। करताणी आपण देखे कोण दिवस कैसा येतो। कोण जाणतो, मालम। काही दिनेर बाद झाडेरो पान हारो रच। हा, पिळो वेन पड जाव। ओसे प्रकारे आपण बी जायवाळा छा। जायवाळा। जसो मीटरेर बिल आरी छ। हा, ओसे आपणेर बी बिल। ओसे प्रकारे आपणेर बिल आरी छ। हाव नी। पहिल बिल आई, हा। लट्टा धोळे वेगे। वा, वा। आपण काई कररे छा? हाव नी। ओन कलर मारले रे छा। हाव नी, काळे करले रे छा। आजी जसेन ओसो। वा, वा। दुसर बिल I. तानेती बेरे वेजारे छा। आपण काई कररे छा? हाव नी, मशीन लिया रे छा। मशीन लिया रे छा। हाव। वो बिलेन चुका रे छा। हा। पण एक दन वरो बोलो जना आव जावच। हा, जाणो लाग। जना आपण जाणो लाग, जाणो लागे। करन भजन कछ, बेटा बोडी रोवच रे, हरद करन रे। 12 दन वेगेच रे। हा, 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 हा। ए, दिनेच बेटाल दातार बोडी। अरे वा, वा, वा। बेटा नारायण तारो आव रुडी रुडी। वा, वा। बाल बुलता बदे गोरे तारे। बोडी ना रे बोडी ना। हा, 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 हा। ए गुरुदेव। हा, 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 करताणी खरोखर आवडा मोठो परिवार, हा। परिवारे माईती चलेगो, आपण बी जायवाळ छा रे। पण कोण दिवस कसा येतो कोण जाणतो। ए भिया थोडा दनेर पामण छा, हा। ए बलपे दाखल छा, कना शाट वेजाई आपणेन मालम वेवाळो छेनी। मालम छे। करन भजन को, बेन रोई। राखी बांधे न आई, मोबी राखी बांधे न आई। बेन रोई। राखी बांधे न आई, हा। मोबी राखी बांधे न आई। हे एके उदरेम आये भाई भेन। वा, वा, वा रे वा। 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 मोठ वेगी भेन वळायो भेनेन। मोठ वेगी भेन वळायो भेनेन। मोठ वेगी भेन वळायो भेनेन। भेन रोई। हा। वा, वा। राखी बांधे न आए। हो, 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 हो। करताणी भजन को। वा, वा। भेन रोई। वीरा राखी बांधे न आई। मोबी राखी बांधे न आई। करताणी भाई भेनेरो प्रेम। हाव नी। सेती मोटो छ रे। वा, वा। कोनी खाई, पण आपण ओन जाण रे कोनी, ओन पछाण रे कोनी। भेन कतो जमरी कोनी। जम का कोन जमरी? हा, हा, साळीन पामणी लारे छा महाराज। भेन जर आवगी तो हाव नी। तार घरे हुंडी आंग। हा, जमेनी। का हा? हा। ओती भागेवाळो छे। हाव नी। कोनी खाई? वा, वा। करन भजन कछ। आंग आयो भिया रक्षा बंधन। हा। हे रक्षा बंधन राखी रो रे सन। रक्षा बंधन राखी रो रे सन। रक्षा बंधन राखी रो रे सन। हे भेन आईच, हा। भेन आईच मोबी वीरा कन। मोबी वीरा कन ऊ राखी बांधेन। मोबी वीरा कन ऊ राखी बांधेन। मोबी वीरा कन आई राखी बांधेन। भेन रोई, हा। बांधेन आए। वा, वा। मोबी राखी बांधेन आए। हो, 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 हो। करताणी भाई भेनेर भजने बदल अश्विन गणेश जाधव, रेवाळो लसणवाडी, इंदू सामती 51 रुपयार पारितोषिक मिळत। धन्यवाद, धन्यवाद। करन भजन को, आंग आयो रे भिया रक्षाबंधन। रक्षाबंधन राखीरो रे सण। कोनी काई? हाव नी। ई भेन, हा। ही आजूबाजू घरेवाळी बाईन केवाळ। हाव नी। हे बाई, वा वा। मारो मोबी। हाव नी, ले येना। मारो भाई आज मन लेन आयवाळो छ। हाव रे। मन रक्षाबंधन जाणो छ। हा। ई भाई भेनेरो प्रेम छ। वा वा। ऊ प्रेम तुटरे लगो। हा। आपण वर विचार कोनी कररे रे। कर रे। कररे छ काई? हा, हा। पण ए भिया, जना जन्मेन आयेची, एक दन मरणो छ। हा। चलेगो फूफा, आपण बी जायवाळ छ। जायच बा। आता कुण रेगो आणि कुण रेवाळो, कुण रेवाळो? भेन रोई। राखी बांधेन आये, मोबी राखी बांधेन आये। हा। ए आंग आयो रे भिया रक्षाबंधन, रक्षाबंधन राखीरो रे सण। रक्षाबंधन राखीरो रे सण, रक्षाबंधन राखीरो रे सण। भेन आई छ राखी बांधेन, राखी बांधेन मोबी वीरा कन। राखी बांधेन मोबी वीरा कन, राखी बांधेन मोबी वीरा कन। भेन रोई। हा। बांधेन आये। वा वा। मोबी राखी बांधेन आये। हो, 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 हो। करताणी चालू विषय पर माणिक दसराम राठोड, बजरंग किराणा कारखानी, इंदूर सामती 21 रुपया पारितोषिक मिळत। धन्यवाद, धन्यवाद। जगद्गुरु सेवालाल महाराजेर आशीर्वाद। करताणी ई भाई भेनेरो प्रेम मोटो छ। वा रे। पण आपण वर विचार कोनी कररे। आहा। ए भिया, बेटी कतो चारी कोनी। आहा, चाय नी बेटी। काई चाव छ? बेटा चाव, बेटा मांग छ। हा। करन भजन कछ। 9 मिनारो आबाळ करजो। ए आवाज कुणारो कछ रे। ए गुरुदेव। हा। भगवान। वा, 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 वा। गुरु तुला कुणे कराचे। ए 9 मिनारो आबाळ करजो। ए भाई। ए आवाज कुणारो कछ रे। हा, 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 हा। ओ देवाळो। भगवान। वा, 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 वा। गुरु तुला कुणे कराचे। ए 9 मिना 9 दन याडी उदरे बा। वा नगर। ए कुण करायो अन पाणी तोन। अरे वा। ए भूलगो पोसेवाळेन रे बा। 9 मिनारो आबाळ करजो। हा, हा, हा। ए आवाज कुणारो कछ रे। ए गुरुदेव। रोकेवाळो भगवान। वा, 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 वा। गुरु तुला कुणे कराचे। हा, हा, करन भजन कछ। वा, वा। 9 मिनार आभाळ करजो। हा, वन कुण रोकच रे? रोकेवाळो। ऊ भगवान। ओर तोल कुण करच रे? करे नी कोई। करताणी चालू विषय पर। हा। विकास भाऊराव पवार शिक्षक, डॉक्टर सुशांत भाऊराव पवार इंदूर सामती 51 रुपया पारितोषिक मिळत। धन्यवाद, धन्यवाद। जगद्गुरु सेवालाल महाराजेर आशीर्वाद। करताणी वा रे। ओर तोल कुण करच? करे नी। कोई करे नी। हा, हा। कोनी काई? करन भजन कछ। बाटी कर तू याडी झोळी हलाई। शाबास। हे आंगळी पकडन तोन चलाई। वा रे वा। नानेती मोटो कीदो र 9 मिनारो आबाळ करजो। हा, हा, हा। ए आवाज कुणारो कछ रे। ए जो। रोकेवाळो भगवान। वा, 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 वा। गुरु तुला कुणे कराचे। हा, हा, हा। लाठी खरथू याडी झोळी हलाई। हा। 9 महिना 9 दन याडी गर्भवासेम रस। वा, वा। तोन गाळन बाटी खराई रे। हाव नी, आंगळी पकडन चालेर शिकाई। तडके माईती छेंडी माई लाई। हाव नी। कोनी खाई? वा, वा। याडी मारो बेटा। हा। आज वोन कतराक न दुःख, याडी तारे सारू भाटान देव कीदी रे। हाव नी। नवस कबली। हाव। चेपल कोनी नाखी। नाखी कोनी, सात भाटान देव कबूल। पण आपण वोर विचार कोनी करे, वोर विचार कोनी करे रे। बाप तो तोन लाड खरायो। ये खांदे बसारन जग फेरायो। वा रे वा। नानेती मोटो कीदो रे नवे। आहा। ए भाई। बोल, बोल। आहो, करतानी नानेती मोटो। हाव नी। तोन मेहनत करतानी घर बांध दिनो। हाव रे। शाळा शिकायो। हा। साहेब कर दिनो। हा। वकील बणा नाखो रे। वा, वा। आजी काई गुनो कीदो? हा। वो याडी बाप तार काई गुनो कीदे काई? कोनी कीदे। कोनी कीदे रे। वो विचार आपण कोनी करे, वो विचार आपण कोनी करे। वोरे सारू विचार करा भिया, दी दनेर जीवन छ। वा, वा। एक दन आयचा। आणि एक दन जावचा। परबाती दन निकळच। हाव नी। डुबे सारू आणि डुबच। निकळे सारू। जू आयचा जू जायवाळा छा, हा। काईतरी नाम करन चले जावा, नाम करन। जायरो। ए व्यसनेती दूर दूर रेस रे भिया, सदा रजो निरा व्यसनेती। आहा हा, ए दूर दूर रेस रे। भिया सदा रजो निरा। ए, ओ दारू भारी बला कीदो जीवळे राहला काल बणे रसगुला माटी वेगो गंगला। डॉक्टर बतायो बीमारी रे भिया, सदा रजो निरा व्यसन। दूर दूर रे रे भिया, सदा रजो निरा। हा, हा, ये व्यसनेती दूर दूर रेस रे भिया। सदर जोनी रे। उ दारू भारी बला कीदो जीवळे भाला। गाल वेगे रसगुला। कोनी खाई? हाव नी। जना सुट जाव छ। हा। मनक्या चले जाव छ रे। हाव नी। वोर विचार करेनी, वोर विचार करेनी। करतानी चालू विषय सब पोती सामती लतिकाबाई, सुरेखाबाई, नीताबाई, बबीताबाई, नलिनीबाई, अंकिताबाई, योगिताबाई, बालीबाई, एंदूर सामती, सबेर सामती 101 रुपया पारितोषिक मळ छ। खरोखर दादारे आत्मान शांती मळो करतानी करन भजन को। व्यसनेती दूर दूर रेस रे भिया। आहा, हा, हा। ए, 52 पत्ता रोज डाव तोन जीतेरी छ हाव, खिशा माईर चले जाव, माटी बाईप की चकाव। एक, दोन, तीन। तारो मटका पडगो फेल रे भिया, सदा रजो निरा। हा, हा। ए भाई। ए दूर दूर रे रे भिया, सदा रजो निरा। हा, हा, करन भजन कछ। वा, वा। 52 पत्ता रोज डाव तोन जीतेरी छ हाव। खिस्या माईर चले जाव, माटी हुबो विचकाव। कोनी खाई? हाव नी। पछ हारन आवगो। हा। हाते माई काई रिये? हाव नी। काळपणी। हाव नी। नागपडी मुंडेम सुकाव करिये। हाव रे। घरान बाई जे किये वोन। हा। वोर परिवारेम सुद्धा आछो रेनी रे। रेनी। वोर विचार कोनी कररो। कर रे कोनी। ए भिया। हाव नी। हे दी दनेर जीवन छ रे। हा। आचो मिठो दाक वागन चले जो। हाव रे। काई आयवाळो सोबत? काई आय? काई आयवाळो छेनी। काई आयनी। सब जागे जागे प्रेवाळो छ। हा। चले गे आछे आछे। हाव नी, आपणेनी जावं लाग। आपणेन बी जावं लागछ। हाव। पण काईतरी नामकरण चले जो, नामकरण। चले जो। हे व्यसनेती दूर दूर रेस रे भिया, सदा रजो निरा। व्यसनेती। दूर दूर रे रे भिया, सदा रजो निरा। करतानी टाइम वेतो आवगोच कच, जास्त काय बोलावेलो।